ओम नमः शिवाय. नमस्कार भक्तांनो, तुम्हाला सर्वात आधी शिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भोले शंकराचा मंत्र ऐकणार आहोत. आज शिवरात्र आहे, त्यामुळे आजचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. आज या दिवशी जो कोणी हा मंत्र जप त्याच्या घरात लावून ठेवेल, त्याच्या घरात धनाचा वर्षाव होईल, त्यांच्या घरात सुख समृद्धी नांदेल, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला फक्त हा मंत्र तुमच्या मोबाईलवरती लावून ठेवायचा आहे. तुमची जी काही इच्छा आहे ती हा मंत्र चालू असताना भगवान शंकराला अर्पण करा आणि मग बघा तुम्हाला भगवान शंकर कसा चमत्कार दाखवतील. आज शिवरात्रीच्या दिवशी असे म्हणतात की शंकर आणि पार्वती यांचा विवाह झालेला असतो. आजच्या दिवशी जो कोणी हा मंत्र ऐकेल त्यांची जोडी भगवान शंकर पार्वतीसारखी एकत्र राहील. तुमच्या संसारात खूप भरभराट येईल. तुम्हाला फक्त हा मंत्र शेवटपर्यंत ऐकायचा आहे. हा मंत्र मध्येच सोडला तर याचा फायदा तुम्हाला होणार नाही. त्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहा. चला तर भक्तांनो, आपल्या मंत्र जपाला सुरुवात करूया. ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्. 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 ओम त्र्यंबक यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्.
ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। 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 ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्षीयमामृतम्।
ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। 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 ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम्
उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्।
ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्। ॐ त्र्यम्बक यजामहे सुगन्धि पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनो मृत्युमोक्ष्यमामृतम्।